सदा शिव सर्व वरदाता। ओ दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। ओ दिगंबरी हो तो ऐसा हो, दिगंबर हो तो ऐसा हो, दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, ओ दिगंबर हो तो ऐसा हो। शिखर कैलाश के ऊपरी कल्पतरवर की छाया में। शिखर कैलाश के ऊपरी कल्पतरवर की छाया में, कल्पतरवर की छाया में। रमे नित संग गिरिजा के, रमे नित संग गिरिजा के, रमण घर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। ओ दिगंबरी हो तो ऐसा हो, दिगंबरी हो तो ऐसा हो, दिगंबर हो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता, ओ दिगंबर हो तो ऐसा हो। शिरा को ताज पर अपने किया जब होम रावण ने। ओ शिरों को काट कर अपने किया जब होम रावण ने, किया जब होम रावण ने। दिलाया राज दुनिया का, दिलाया राज दुनिया का, ओ दिलावर हो तो ऐसा हो। ओ दिलाया राज दुनिया का, ओ दिलावर तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता दिगंबर, वो तो ऐसा हो। हलाहल जहर जब निकला समुद्र की मथन करने से। हलाहल जहर जब निकला समुद्र की मथन करने से, वो समुद्र की मथन करने से। विष सब कंठ में धर कर, विष सब कंठ में धर कर, विष गर वो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता दिगंबर, वो तो ऐसा हो। दक्ष के यज्ञ में जाकर तजी जब देह गिरिजा ने। दक्ष के यज्ञ में जाकर तजी जब देह गिरिजा ने, तजी जब देह गिरिजा ने। कराया नाश पल भर में, कराया नाश पल भर में भयंकर, वो तो ऐसा हो। कराया नाश पल भर में भयंकर, वो तो ऐसा हो। सदा शिव सर्व वरदाता दिगंबर, वो तो ऐसा हो। वो दिगंबरी हो तो ऐसा हो, वो दिगंबरी हो तो ऐसा हो, वो दिगंबर हो तो ऐसा हो। वो सदा शिव सर्व वरदाता दिगंबर हो तो ऐसा हो। नदी में जाकर के वन में किया तप काल के डर से। नदी में जाकर के वन में किया तप काल के डर से, ओ किया तप काल के डर से। बनाया खास गण अपना, बनाया खास गण अपना, अमर कर हो तो ऐसा। सदा शिव सर्व वरदाता दिगंबर हो तो ऐसा। सदाशिव सर्व वरदाता, दिगंबर देवगण दैत्य नर सारे, जपे नित नाम शंकर का। देवगण दैत्य नर सारे, जपे नित नाम शंकर का, जपे नित नाम शंकर का। ओ ब्रह्मानंद दुनिया में उजागर हो तो ऐसा है। ओ ब्रह्मानंद दुनिया में उजागर हो तो ऐसा। सदाशिव सर्व वरदाता दिगंबर हो तो ऐसा। ओ दिगंबर हो तो ऐसा। ओ दिगंबर हो तो ऐसा। शंकर भगवान की। सदाशिव सर्व वरदाता दिगंबर हो ऐसा हो। दिगंबर किने कहवे? ज्ञान तो वे ही साई तो। कपड़ो नी राखे शरीर माथे, उणने कहे दिगंबर। तो बापजी रे तो कांई कोनी तो। और बोले, ए हासा हासा अच्छा अच्छा है, पीताम्बर है वगैरह है, कोई अच्छी सी पाट पीताम्बर धोतियां वगैरह है तो कणा रे, विष्णु भगवान रे, न ब्रह्मा जी रे, उणा रे। और बापजी ने कह्यो, आप रे, कणी कह्यो कि खाल रो ठीक है बापजी, बेगो फाटे ही कोई ना, कोई चोर ही नी लेगे। तो के आपकी इच्छा, ठीक है, पहना लो। और बीजा रे तो ये होना रा ने बीजा ने कई कलश ने हो चांदी रा ने माटी रा ने कलश। बापजी ने कियो आप रे कि तूंबी ठीक है बापजी, चोर नी लेगे। तो बापजी रे वास्ते तूंबी, महादेव जी रे वास्ते तूंबी। पछे आगे जगह हीरा न मोती न माणक न जवाहरात न पुखराज न वगैरह वगैरह, ये तो विष्णु ब्रह्मा जी रे उणा रे। अन आप रे तो के बापजी वो हाप गळा में गाल दो, कोई आ रकम नी ले जावे। दूजा ने तो बाद में ले जावे, चोरी चोरी कर जावे। हमारे कोई अच्छी माला देखे तो कई जगह मंदिर में चोरी होवे तो माला काढ़ ले जावे। अने बन्ने कुण लेगे? बापजी हाप गळा में गाल दो, कोई नी लेगे। ने कुण लेगे? पछे बळे तिलक करवा ने जका अणारे बीजा रे हेंगा रे जका चंदन घसे अने केसर ने वगैरह वगैरह ने अबीर ने गुलाल ने वगैरह। एड़ा बापजी ने कहा, आप रे तो रगोड़ा में बस तीन आंगळा भरन खेड़ दो, कोई तकलीफ नहीं। और ये मंदिर ने बीजा ने जठे महादेव जी रे बणे है तो करने वास्ते, ये तो वा राजकन्या है ना, माता पार्वती गिरजा सती जी, वणा रे वास्ते है मंदिर है। ने बापजी आपरे तो क्या वो बाटो है ना, वहां को गप्पा वाली हो, यूं राटो जो नहीं, एटे बस ठीक है। तो ऊंडी गप्पा देखे तो महादेव जी रे स्थान। और जठे देखे तो शिव जी ने कहीं कोनी। और वे अमृत नींद तो वणन पिया, आनंद वो जहर पाए दियो। हलाहल जहर जब निकला समुद्र की मंथन करने से, विश्व सब कंठ में धरकर विश्वगर हो तो ऐसा हो, सदाशिव सर्व वरदाता दिगंबर हो ऐसा हो। शिखर कैलाश के ऊपर कल्प तरुवर की छाह में, रमे नित संग गिरजा के रमणगर हो तो ऐसा हो। और दक्ष के यज्ञ में जाकर तजी जब देह गिरजा ने, कराया नाश सब अपना भयंकर हो तो ऐसा हो। महादेव पार्वती बिराजियोड़ा वे आकाश मार्ग में विमान जावे देवताओं रा। पार्वती कहे जी बापजी, ए विमान कठे जाय रिया? जो के ए कठे कहीं जा, थारे बाप रे घरे जावे। क्यों? तो के यज्ञ है। यज्ञ जरे के मारा बाप रे घरे, तो के हाँ, के राजा हिमाचल बठे वो यज्ञ हो रियो। दक्ष, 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 हाँ, दक्ष प्रजापति, हाँ, यस। Thank you. मूं आ तो भूल वे जठे थोड़ी। हाँ, हाँ। वेन जा कटी तो एड़ो वेस। हाँ, तो हाँ। तो जरा कियो के सा जदे यूं करो के मैं ही जाऊं, आप ही चालां वठे। महादेव जी कियो जी बिना नवते कोनी जाणो। तो के बिना नवते नहीं? तो कह रे, मूं वणां रो जमाई हूँ और वे म्हारे होरा जी है, बस नवतो नी दियो तो बस नी जाणो। पार्वती कह दी के मूं नी कीकर जाऊं, म्हारे तो म्हारे बाप रे घर रो जको मैं तो जाऊं। महादेव जी नट गया जी, बिना बुलायो तो कहे नहीं जाणो चाहिए, बिना घर बुलाए राम जी रे घरे नहीं जावे, और थू मत करे जिद, मत जा वठे। तो कहे जदी के थाने कहे के मूं जो तो के मूं नी मिलो तो मूं तो जो थारा बोलूं ही कोई। थारे म्हारे बस में और आड़ पड़ गई। नी, नी, मने नी मेलो तो मैं तो बस म्हारे थारे अणत बणत काई नी आज करे। थारी म्हारी कट्टी अठूं। अरे महादेव जी कहो मत करे जिद, बठे जावा जूं नहीं है। नहीं सा, के जाऊं मैं तो। म्हारे बाप रो घर है, बठे तो बिना बुलाए ही जाऊं मैं तो। बाप रे घरे न गुरुद्वारे न, बठे राम रो दर्शन करबा ने कठे भी जा, बठे नवतो नी आवे। जो बठे म्हारे बाप रो घर है, मैं तो जाऊं। और जाऊं, मैं तो जाऊं, मैं तो जाऊं। महादेव जी देख्यो रे कि दशा तो फोरी आयगी, तो भाई बिना नवते जाए, थारी मर्जी जा। विनाश काले विपरीत बुद्धि कहे। सा पार्वती जो तो बस वा तो जावा री उतावळ में महादेव जी ने कोई घणो कियो काई कोनी, ना आप तो कहो मैं तो जाऊं। तो पार्वती जी रवाना वे गया तो दो गण ने मेल्या हाथे। के भाई हाथे जाओ ने देखो बठे आगे कोई भाज बीज परो वेला ने थे ध्यान राखजो। दो गण हाथे गया सा। और बठे गया, पार्वती गया जको बठे तो माता जी ने नमस्कार करियो जाइन, जब माता जी तो ऊंधा पर गया, बोले ही नहीं। के पार्वती बराबर खोसे ने देखियो रे, माता जी नी बोले, तो पिताजी के किया कि भाई डोकरा तो बोल लीजे, जाइन नमस्कार कीधो, वो तो दक्ष प्रजापति हामी नी भाळे। ओ थारी गजब होगी। ने महादेव जी कियो मने ने मूं नटता नटता कैसो अन्याय हो गयो। तो ऊपर वो ना गई। पछतावो हो गयो। अठी भाळियो, अठी भाळियो, कोई समझ में नी आई। पार्वती तो सा वठे वो हवन कुंड चाले रियो तो, जको वा तो आंख मीचन छटक गई में, जको हवन कुंड में पड़ गई। पड़ते ही पहले न कहवे दो गण नाठा सा वठूं। और जाइन महादेव जी ने कियो रे बाप जी, के न्याय होगो बठे। के काई होयो भाई? के ओ यूं हुयो। ओ के गजब होयगा। ओ इतरो कहता पहली बाप जी ऊबा हुआ जो माथा में बाल तोड़तो ही पटकियो धरती माथे, वीरभद्र पैदाश होयो। अच्छा। वीरभद्र पैदाश होतो कियो खमा अन्नदाता। क्यों याद करियो? तो जाओ के उसको दक्ष का माथा काट डालो। खत्म करो सर। खत्म कर दो सर। वो यज्ञ पूरा नहीं होना। नहीं, वे नहीं होने देना। तो सा गया, जको वे तो गया, जको वो काई माने के वे तो कई ये में वीरभद्र पैदा होया, एक री जगह कई, कई पत्तो ही कोनी, इतरा पैदा कर दिया वणे। और ता सा वो बठे हैंग तो जाता ही न सा, रमण बमण दक्ष रो माथो काट दियो। ब्रह्मा जी रे दो चार लातां मसेड़ दी और विष्णु भगवान री लातां खादी, भृगु ऋषि री डाढ़ी उखेल दी और सा मार रे कूटालो हुयो तो एड़ो हुयो के बस बठे कुतरा ही खीर नी खा जेड़ो हुयो। सा वो हैंग कर कराए, बस वे तो हैंग वो समाप्त करे, जाइन महादेव जी के अन्नदाता। के कीकर गए? तो के बस आपरो वसन भाळियो। ओ, बस महादेव जी गया और बठे जाए और कियो सा विष्णु भगवान ने बुलाया, आन ब्रह्मा जी भी ने बुलाया और सुदर्शन चक्र हूँ पार्वती रो शरीर काटियो, जना 52 टुकड़ा करिया और वणी टुकड़ा रो सा पोटली ले महादेव जी आकाश मार्ग में फिरिया, 52 टुकड़ा होया, जठे जठे वो टुकड़ा पड़िया, जठे शक्तिपीठ थपाणा, जको अणी हिंदुस्तान में 52 शक्तिपीठ है हमें। कठे आंख पूजीजे तो कठे अंगूठो पूजीजे तो कठे मस्तक पूजीजे तो कठे कमर पूजीजे तो कठे गोडा पूजीजे तो कठे, जठे 52 शक्तिपीठ बणियोड़ा है। और वे आ चीज बठा होदे हुई, पार्वती जी जीवित होया और कह्यो रे बाप जी, ओ काई होयो? तो कह्यो, काई होयो, म्हारा बाप ने जीवतो करो। बस बाप ने जीवतो भी करियो तो करे तो काई माथो होई कोनी, जको बकरा रो माथो चाढ़ दियो। जको हमें वे ब्राह्मण हमें भी कठे मंदिर में जा जठे यूं करे, अब, अब, अब। बे करे के जब पार्वती ने खीज आवे कि थारो बाप क्यों बोले बकरा, पार्वती ने रीस आवे। बोल शंकर भगवान की जय। सिरों को काट कर अपने किया जब होम, रावण ने दिलाया राज्य दुनिया का। दिलावर हो तो ऐसा हो, सदा शिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो। रावण बादशाह जका आप देखो नौ बार माथा काटिया और नौ बार माथा काट ने होम में डाल दिया। जरा एक तो आगे और नौ पासा दिया। देखो 10 माथा रावण ने बणिया और 20 भुजा बण गई। जने पूरी दुनिया रो राज्य दियो। राज्य करतो करतो रावण भी हैरान हो गयो, घायल हो गयो, न तो मौत आवे साली। लंबी चौड़ी कहानियां है, तो सब पुराणां री कहानियां है, महापुराणां री और महाशिव पुराण री कहानी है। पण असां अतरो नी करे ने, वा आपरो टाइम खराब नी करां। चलो एक आध भजन और सुणाई दां, क्यों कहो तो।